इतनी घर पर फोन करके कहती है का कहताड़ी कि तू खुंगता ले सही अभी सब गीते से गाओ तनी के तनी नया मिल जाओ। हां जी जाके के कारा ले कही ए उजल बाबा ए बाबा दुख का ताल सही जाके के करा से कही दुख का ताल सही जाके के करा से कही दुख का ताल सही जाके के करा से कही घरे रही के सतावे ले भइल बा जवानी भइल बा जवानी बेसम्हार भतार मोटी लगनु न आवेले भइल बा जवानी बेसम्हार भतार मोटी लगनु न आवेले भइल बा जवानी बेसम्हार भतार मोटी लगनु न अपने तो बस गईले बाहर में जाई के बाकी गावे में मजा आवता साज बाजता वो सुने में मजा आवता इहो सब के सुने में मजा आवता बाकी हमारा भाव देखे में मजा नहीं आवता अबे है भाव के उतारी के हमारे सुनील भैया उतरी देखो मुस्कान यहाँ के पुरुष होके कलाकार बानी तो यह पतिया के लेडीज बन के कोना भाव में कौना भाव आई तारा सीखे के चाहिए आई तो सुनील भैया पुरुष हो के यहाँ कनी भाई खातिर वो जोरदार ताली रोरा सब बजा दी बड़ी सुंदर कलाकार वाह लड़का हो के लड़की के भाव हां जी हमारा तो जीवन में ना कोई ना ऐसे कि हमें कला कूट कूट के भरल बा हमनी के गा सकत नहीं जा अपने तपस गइले तनी हेने हट के देखे तो माइयो बहन के अपने मार्केट बनावे के फेरे में बाड़ू ए महावीर बाबू हट रे पागल आ दादा दादा अपने तपस गइले बाहर में जाई के अरे मन को मर जाई जहर बाहु खाई के अपने मर जाई जहर बाहु खाई के ए राजा भीतरिल भइल बाबू खा भीतरिल भइल बाबू खा भतार मोटी लगनु न आवे भीतरिल भइल बाबू खा भतार मोटी लगनु न आवे हाथ में
और कला के जवाब लिखे ना बाकी मेहरारू कहती है का पाछे करी है अजित पिया आई के अरे चूल्ही में बोझ दे हो ओई सब कमाई के पाछे करे है अजनबी आई पाछे करी है अजित पिया आई के चूल्ही में बोझ दे हो ओई सब कमाई के पाछे करे है अजनबी ए राजा ए भौजी तारा बिगड़ल बा गोलुआ के विचार बिगड़ल बा गोलुआ के विचार कि बिगड़ल बा गोलुआ के विचार